ब्याह तो सुथरी ढाल निमट गया, सारे काम बढ़िया हो गए। ब्याह तो सुथरी ढाल निमट गया। फिर? पर मेरा बताओ, एक बात समझ में ना आ रही। के हो गया? छोरी का मामा मेरे कान में न्यू कह गया, अक हमने थारे घर में बला घाल दी। अर या बात मेरे मन में घा कर रही है। स्याणा, तू तो बोळा हो रहा है। ब्याह शादियां में ये हांसी मजाक कर लिया करे। स्याणी, हांसी मजाक कोनी था यो। मैं माणस ने देख के पहचान ल्यूं हूँ, इसके भीतर में के चाल रहा है। मैं पांच गामां की पंचायत के फैसले करूँ हूँ। फिर? किमे न किमे तो बात सही। तन्ने के लागे है? मन्ने के सोचण का मौका मिल्या है? ब्याह पाछे मैं तो इस उधेड़ बुन में चाल रहा हूँ। अक उसने मेरे ताई या बात कही तो कही क्यों? मैं आदमी के निशान देख के बता द्यूँ हूँ, अक उसमें जहर कितना है, प्यार कितना है। वो उसका मामा जरूर कुछ ना कुछ संकेत देना चाह रहा था मेरे ताई। वो आपके भड़क करना चाहवै था, वाद ही कर। इब आप इस बात ने सोचे जाइयो और टेंशन करे जाइयो। और जिस दिन फोन पर बात होंगी, उस दिन कह देगा, "रिश्तेदार, मैं तो मजाक करूं था।" तू बातां ने घणी घुमावे ना, अपना काम कर ले जाके। मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है। मैं के बातां ने घुमाऊं हूँ? खामखा की बात आप लेके बैठे हो। तो? दो दिन तो बालक ने घर में आए ना होए हैं, और ये बिना बात की बात ठा दी आपने। बिना बात की बात सै या? न्यू तो कोन्या मैं किमे बात बताऊं, उसका समाधान काढूं, वो बात ने न्यू कह सै भूल ज्या, मजाक था। तो इस बात का के समाधान है? कोई मजाक कर ले, वो भी बुरा हो गया के? लेकिन उसने करया क्यों? इसा मजाक ना होया करे, कुछ ना कुछ राज है इस बात में तो। बस, अपना भी दिमाग खराब करना और गेल मेरा करना। जा तू खा ले रोटी, आराम कर ले, मैं आप सोच लूँगा के सोचना है। हाँ तो स्याणा, तू भी क्यों भड़क ले रहा है? बीपी हाई हो गया ना, तो हमने ही मुश्किल हो जाएगी। फिर जोर जोर तै क्यों चिल्लाण लाग रही है? के सोचे है, अक बहू सुनेगी तो के कहेगी? अक बाबू दबे है माँ तै? मैं ना दबूं किसे तै भी। स्याणा, मैं तो कुछ ना सोचती, मैं तो आपके चरणां की धूल हूँ, जो आप कहोगे वो ही मान ल्यूँ हूँ। पर बस इतना ही कहूँ हूँ, अक बालकां की सुख शांति तै शादी होई है, बालकां का नया नया ब्याह होया है, इनके हनीमून की टिकट बुक करा दे। अब मेरी सासू की, तेरे दिमाग में चोट लाग गई के? बालकां के हनीमून की टिकट मैं बुक करवाऊंगा? दिमाग कित जा रहा है तेरा? जब उनने जाना होगा तो आप बुक करवा लेंगे। थारे तै राय देणी भी बेकार है। ढाडी तै न्यारा तू नहीं बनवा सकता कुछ। मन्ने बेरा सै, न्यू कह नै, मेरा हनीमून घूमण की मन में सै। बालकां का नाम ले है अर खुद के मन की बात कहण लाग रही है। स्याणा, किमे ला ले, न्यू मस्करी मारते हंसते रहा करो। टेंशन में कोन्या अच्छे लागते। टेंशन तो तू दे दे सै, ना मैं के टेंशन लेकर राजी सूं। मन्ने के टेंशन दे दी? सारी हाण आडी बात करेगी, कोई समझदारी की बात नहीं करे। करूँ तो समझदारी की हूँ, आपने आडी लागे हैं। ठीक सै, चाय प्या देगी? ल्याऊँ बना के। बना के बस ले। चाय पे आके सुई अटक जा है। स्याणा, के है यो सब? के है? तुमने डाढी क्यों बनवाई? क्यों? डाढी बनवाए बात थमने बेरा है, उन जिसे लागो थम। किन जिसे? छोड़ो, मैं न्यू कहवे थी, आगे तै डाढी डूडी ना बनवाइयो, मन्ने अच्छी ना लागो न्यू। तो के अच्छा लगे है तन्ने? तो बता दी रे, और किस तरह बताऊं? और तू न्यू कुकर बोलण लाग रही है? देखो, मैं इसी हूँ और इसी तरह बोलूँ हूँ, थारे तै बताई थी। और ऊपर तै थमने ये कड़े बनवा दिए, के डिजाइन भेजा था मन्ने? तो इनमें के कमी है कड़्यां में? मन्ने पसंद कोनी, या कमी सै। तो के पसंद है तन्ने? सही बात है, अब मेरी सारी पसंद की मन्ने लिस्ट बना बना देनी पड़ेगी थारे ती, जब समझ में आओगी थारे। तू तो यार वकील ने माफ करगी। वकील समझ लो मन्ने, इस घर में आज के बाद वो ही होगा जो मैं चाहूंगी। हर चीज मेरी पसंद से होवेगी। तो मतलब ये पूरा घर की महारानी तू ए है? हाँ तो इसमें शक भी के है? और मैंने तो थारे ते पहले बताई थी कि ब्याह के बाद ना तो मैं घर का काम करूंगी और इस घर में जो कुछ भी होगा मेरी मर्जी तै होवेगा। म्हारे ना इसी बहुआं के रैपटे लाग्या करें। यू के करया? थारे सिर्फ कह्या करे और म्हारे कर दिया करे। मेरी बात सुन, इसा ना हो कि गांव में थारी जगह सही हो जा। जिस तरह मैं कहूँ ना, चुपचाप मान लो। इस घर में आज तै सिर्फ मेरे कानून चालेंगे, मेरे नियम चालेंगे, समझ गए? समझ गया। हाँ, और तेरे घर कां ने भी समझा दिए। यार, मैं तो मान लूँगा, कोई बात कोनी। अरे, मेरे माँ बाप ने के कहूँगा, उनकी तो इज्जत राख ले कम तै कम। आप ही तो आंधे हैं जी, अपनी खातर सब बराबर। स्याणी, हाथ जोड़ूं तेरे आगे, मैं तो तेरी सारी बंदिश मान ल्यूंगा। मेरे माँ बाप के स्यामी ना बोलिए। देख, इनकी पूरी इज्जत सै। मेरा बाप ना पंचायत में फैसले करके आवै जाके। अच्छा, थारे गाम में इज्जत सै? इज्जतदार घर सै यो। फेर तो थे आगे, इब कोनी बख्शूं थमने। तो के मकसद है तेरा? मकसद तो बेरा लाग जाएगा। कल सवेरे एक नई शुरुआत होगी थारी, मेरे हिसाब तै। स्याणी, मैं तो दिल का मरीज सूं, तन्ने तो 2 दिन में रंग दिखाणा शुरू कर दिया। आगे उम्र कुकर कटेगी? मर जाऊंगा मैं तो। मर जा फेर। वो भी मन्ने विधवा रहणा बहुत पसंद है। सफेद साड़ी ना होवे है, बहुत पसंद है वा मन्ने। तो मेरे पल्ले क्यों लाग गी तू फेर? मन्ने क्यों मारै है? मैंने के कही थी? थारी गलती है, थम गए थे रिश्ता लेके। अब तो स्याणा फंस गए थम। अब इस जाल में तो थमने कोई ना निकाल सकता। सबसे पहले दूसरी चा पियो, अर गेल फेर मैं आदत गेर दी। अरे तो दिन में फिर कित पीऊँ सूं, फिर सांझ है बात। मेरी चा। तू तो भाई अपने बहू के हाथ की पिए। और तो माता पिया दे। सुन ल्यो जी सारे, आज तै इस घर के नए कानून, नई बहू के। नए कानून? ए यो घर सै बेटी, संसद भवन थोड़े है, अड़ै कानून चालेंगे। हाँ तो बाबू, आज से इस घर की सरकार पूनम। ए, तू क्यूकर बोलै अपने सुसरे आगे? कती ए शर्म कोन्या के? क्यों? मन्ने इसा के बोल दिया? फिर तू ही सरकार होगी इस घर की, तो हम के करांगे? सरकार खातर सब बराबर, थम सारे काम करोगे। और तू? मैं भी करूंगी ना काम। थारे सबका ध्यान कौन रखेगा? देख ले ना। ये देखो माँ, मेरा काम समझ मान क्यों रे? समझण की जरूरत कोनी थमने, इतना दिमाग ना लगाओ, क्योंकि दिमाग तो थारे पास है कोनी। हाँ तो बताण लाग रही हूँ ना मैं। हाँ तो बाबू, सबसे पहला कानून है माँ खातर। माँ, हर एतवार तेरी रसोई की छुट्टी। ए बेटी, मैं तो न्यू सोची, तेरा के कानून लागू करेगी, तू तो देवी सै, बहू नहीं। तो फिर बेटी, एतवार नै खाणा तू बणावैगी? खैर कोए बणावै, हमनै के, हमनै तो खाणा बण्या बणाया मिलणा चाहिए, चाहे तू बणाओ, चाहे तेरी माँ बणाओ। होगी आपकी बात? हाँ। बात नै बीच में मना काट्या करो, मैं बताण लाग रही हूँ ना कानून, सुन लो पहले सारे। हाँ तो एतवार का खाणा बणावेंगे आपके बड़े बेटे। मैं? ए, इसनै खाणा बणाणा थोड़े आवै है। इन्हें तो चा भी ना आती बेटी। बाबू, मैं तो रोटी बेलूं भी गा तो बेलण के चिपलेंगी रोटी। ले। मेरे पै ना बणै। यो तो बेलण का नाम लेते ही डर गया। ठीक बोल। कहीं ना कुछ काम सिखा भी रख्या है कि ना सिखा रख्या? अब सारा काम मन्ने सिखाणा पड़ेगा। तो भाभी, दूसरा कानून बता ना। हाँ, दूसरा कानून है बाबू खातर। इस घर का सारा झाड़ू पोछा बाबू करया करेगा। तू बोली हो रही है के? पागल हो रही के तू? ये काम लुगाइयां के हो हैं, लोगां के नहीं। फालतू बात नहीं, जितनी कहण लाग रही हूँ ना, चुपचाप सुने जाओ बस। मन्ने कल के समझाई थी? चुप! ए बेटी, मन्ने कड़े टेम मिलेगा, मन्ने बाहर के बहुत काम हो जाए हैं। बाबू। ये काम थारे हैं। हाँ, ये काम मेरा है। मैं थमने रोज 5 बजे उठाया करूंगी और सवेरे उठ के सारे घर का झाड़ू पोछा करके बाकी के काम थम बाद में करियो। और रही बात बाहर के कामां की, मतलब डंगर ढोरां का, वो काम करेगा थारा छोटना बेटा राज। भाभी, क्यों गोबर में गोबर करण लाग रही है? मेरा ब्याह ना होगा? क्यों खरामाटी करण लाग रही मेरी तू? तन्ने ब्याह करके करणा भी के है? वो भी तू दो चार दिन इस माहौल में रहेगा ना, तेरा ब्याह करण का आपे जी ना करेगा। बेटी, मेरे तो तेरे कानून समझ में आए कोन्या। ना श्याणा, पहला कानून तो ठीक था, पर ये आगले बेरा ना के बांडै है या। तो दूसरा कानून तो ठीक कोन्या था? ठीक तो तीसरा भी ना था बापू। कानून तो सारे ठीक सै, और जे थमने मेरे कानून समझ में ना आवे, तो थारे कानून समझ में आओगे पुलिस के। ना ना बेटी, पुलिस ने बीच में ना ल्यावे। देख, थोड़े तो इन कानूनां में बदलाव कर दे, ना तो फिर ठीक सै ये कानून। देख बाबू, कानून ना बदल्या करे, और विशेषकर पूनम के कानून तो कदे ना बदल्या करे। अब देख लो, थमने मेरे कानून मंजूर है या ना? बाबू, यो मेरा के बवाल ब्याह दिया? के बोले सै? चुप हो जाए एकदम। के समझाया थमने? समझ में ना आई लागे बात। तो मेरे माँ बापू कानी कोनी बोलूं के मैं? तू नू कोनी माने। मेरी बात सुन, जो कहवै ना चुपचाप मान ले। देख संजय यार के सारे जने छात पर खड़े होकर देखण लाग रहे हैं। तो यार। अरे तो यार के, तन्ने तो रसोई का काम मिला है, वो रमन ने के मिल गया? गोबर है। हाँ तो किसी ने कोई एतराज? ना ना, कोई एतराज कोनी, हम सारे राजी हाँ। हाँ, एतराज होणा भी ना चाहिए। और हाँ, जै कोई चालबाजी करण की कोशिश करी तो थाने पुलिस की सारे कानून की सारी धारा याद दिवा दूंगी। माँ। की माँ? एक माँ फंस गई। एक बात बूझ ल्यूं बेटी, ना बुरा मानना तो। हाँ, बूझ। तन्ने म्हारे सारे काम तो बता दिए, तू के करेगी? मेरा? मेरा तो सबसे बड्डा काम है बाबू, थारा सबका ध्यान कौन रखेगा? कदे कोई काम चोरी करता हो, काम ना करता हो तो फिर ध्यान तो मन्ने रखना पड़ेगा ना। क्यों जी, सही कहूँ ना मैं? हाँ, हाँ, ठीक है बाबू, मान लियो इसकी, कर लेंगे आपां, जो अब जिसा बनेगा उसा करना पड़ेगा, के करां। चल और सैनी, लाग जा, आज के संडे थोड़े है, हो जा शुरू, खा पी के हम भी लागां फिर। और मेरा खाना मेरे कमरा में पहुंचा दियो, ठीक है सासू माँ? भाभी, एक चीज बूझे था। तन्ने सारा क्लास लगा दी, माँ तै तन्ने एक दिन की ढील क्यों दे दी? माँ, या बात तन्ने सही पूछी। एक बात बता, पूरे सप्ताह भर में जो कपड़े हो जाएंगे धोण खातर, वो एक दिन में वो कपड़े ना धोवेगी? अक तन्ने धोणे सै, बता दे मन्ने तो। ना, ना, मैं तो डांगर ढोर का कर लूँगा। जा तो। पहले मेरे खातर चाय ले आइए माँ। माँ, या किसी बहू ल्या खड़ी हुई तू? कहना, मेरे तो ब्याह करण का जी ना करे इब। जै इसी दूसरी आगी ना, ले, हो गया काम मेरा तो, अर गेल थारा। तम न्यू देखो ना, या एक का ना भुगती जा रही, जब दूसरी भी इसी आगी, हमने तो भाई फांसी ए खाणी पड़ेगी फिर। फांसी की छोड़ माँ, यो काम क्यूकर करूँ? मन्ने तो कदे घेर में जाके खड़्या ना होया मैं। न्यूए तो कह्या करती, एक आधी बै माँ का हाथ बटवावे, तो आज या नौबत तो ना आवे, दुखी तो ना होवे रे। चल, कोई बात कोनी, आज मैं करवा दूंगी तेरा। आज आज ना माँ, करवाना तो रोजा पड़ेगा। मेरे बस का काम कोनी हो, रोटी खाऊं तो न्याण की ना होगी मन्ने तो। तो मैं रोज करवा दूंगी, तू भड़क मत लेवे, ठीक है? भड़क तो जुणसी सै वा ए है। क्या? पर यो तो सुख हो गया, तेरी एक दिन की छुट्टी होगी। एक दिन की छुट्टी क्यां नै होगी माँ तेरी? नू कहती वा, कपड़े धोणे हैं सारे सप्ताह के, वे थमने धोणे हैं। हाँ, तू के कहती? एक नंबर कानून सही सै ना? एक नंबर कानून तो कति डोबेगा तन्ने, पूरे दिन लागी रहिए। या तो बहू बहू नहीं भाई, हमारा आ गई घर में, के करांगे इब? बे भैंस गोबर काढ दी, मेरा जीना हराम कर देगी बस। चल, के हो गया? डंग ठा ले माँ ने। मेरी डंग ए ना उठती। के बात है? इब घेर तै बै लागण लाग्या तन्ने? मन्ने तो सब क्यां तै बै लागण लग गया इस बहू के आए पाछे। पहले तो थमने तसल्ली करी ना भाई, के पढ़ रही सै, के कर रही सै, ना देखी। हाँ, जणे थारा छोरा रह रहा था ब्याणा, अरे थोड़े बाल ए तो उड़े थे सिर के उसके, अर मेरे जै हिट होगी ना, मैं शुरू आले दिन फांसी खाऊंगा। तेरा बाबू कहवै था, अक उसके मामा ने कान में न्यू कही थी, अक बला आ गई है थारे। अरे थारे तो चेत दुआ दिया था अगले ने, अर फिर भी इस बला ने घरां लिया थम। तो फिर हमने के बेरा, हम तो न्यू सोचे हंसी मजाक करे है। मजाक करण ने मेरा बाप भाभी लागे था उसकी? भाभी तो मैं लागू हूँ तेरे बाप की, ना तो के मैं मेरा मुंह माथा फूका है। ब्याह होए पाछे बताई या बात, जब पहले बता दे रे, तो मैं जब ना टाल करवा दूँ ब्याह की। अरे रुक जा मेरी माँ झांसी की रानी, वो बहू के आगे तेरी जबान ना पाटती, इब तू बिना बात ने हांगा लगावण लाग रही है। तो फिर मैं क्या, मैं झांसी की रानी हूँ? झांसी की रानी तो वा है, सारा कुणबा नचा दिया आते। बेरा ना तेरा बाबू क्यूकर करता होगा झाड़ू पोछा। ठा ले तसला। न्यू सूग मानगा ना, तो कर लिया काम। इस गां ने माड़ी न्यू डगा दे। गा ले बे। हाथ तै? और क्यां तै गावैगा? माँ। कित ले जाएगा इब इन्नै? इसमें घालणा यो, दूसरी भैंस तले ना सरकाणा। बन गई बात। वाह, बहुत बढ़िया। तो यो सब चाल रहा है मेरे पीठ पीछे। ना बेटी, इन्नै तो कदे घेर में भी आके ना देख्या, तो इसनै काम ना हो था। मैं तो बस बताणा आई थी। मैं तन्नै सारा घर में ढूंढण लाग री, तू अपणा काम छोड़ के अर इसके काम करवाण आ गई। करवाण ना आई, मैं तो बस बताऊं थी, मन्नै तो हाथ भी ना लाया क्याहें कै। अच्छा, नू बता, वा गैस फ्री में आवे है, तो उसनै चालती नै छोड़ आई, वा सब्जी फूकण लाग री, गैस रितण लाग री। तो भाभी के इसके गोबर नै मेरे वो सब्जी फुकवा दी। ये माँ। फेर बनाणी पड़ेगी मन्नै। भाभी, इसमें तो बांस आवै थी, इसनै इब्बे इब्बे करया था। अर एक ढाल देखे तो यो इसका गू सै, मैं क्यों ठाऊं? अच्छा, फिर इसका दूध बड़ा पी जाए तू। ए बेटी, कोई बात कोनी, ढाला पड़ जाएगा, बालक सै इब्बे। अर डांगरां का काम तो इसके काम भी आवैगा, जब ना नौकरी लाग्या तो इसनै डेयरी ए करणी है, और के करेगा यो? डेयरी माँ? मन्नै एक चौथ भारी हो रह्या, और डेयरी में तो थम बेरा ना कितने डांगर बांध दोगे, उनके गोबर किस तरह ठाऊंगा मैं? माँ, मेरी बात सुन ले, अपणे काम सारे खुद करोगे। जै आगां तै दूसरा का काम कोई दूसरा करता पाया ना, तो फिर सजा खातर भी तैयार रहियो। चौधरी बनण की जरूरत ना सै, ठीक सै, अपणे काम खुद कर ल्यो। ना बेटी, मैं तो अपणा काम करूंगी। बता ले चौथ। माँ, ये मारेंगी, एक तो उनका गोबर ठाऊं। देख, वो पाडी नै कर दिया, वो भी घाल ले जा। माँ, वो भी इब्बे करया है, वो भी ताजा है सै। भाड़ में जा तू, मन्नै अपणा काम करणा है। पहले तन्नै घेर आऊं, सर पर बोझ भी को रह्या। बाबू, के करे झाड़ू काढे? अरे, मेरी ड्यूटी लगा रखी है बहू ड्यूटी नै। क्या है बाबू, पंचायत में फैसले करणे वाला आदमी अर झाड़ू काढे, अर काढे भी के, सारा तो भीतर ले जाणा रै, भीतर तो बाहर ल्याणी थी या। अरे, छोड़ दे, बैठ जाओ तो मैं आप काढ दूंगा, छोड़ दो। जिंदगी ये उल्टा बल चाल रही है, मैं क्या करूं? बैठ जाओ, मैं आप काढ दूंगा, बैठ जाओ तामी। बहू देखेगी। कोई ना देखेगी तो बैठ जाओ आप। ईब के देखेगी, बाहर सारी सभा। सतीश? हाँ माँ। यू के करे है? झाड़ू काढूं हूँ। झाड़ू तो तेरे बाबू नै काढणी है। तो कोई ना माँ, मैं काढ दूंगा, के बात होगी फिर? तू बोळा हो रहा है के? घेर दे ना ठा के, ना जिंदगी भर काढणी पड़ जाएगी। के बात माँ, नू क्यूकर? बेटा, एक नियम उसनै यो भी बणा राख्या है, जब कुणसा ए भी दूसरे का काम करता दिख गया ना, तो वो काम उस्से नै करणा है फिर। अच्छा। के बात सै? क्यां की मीटिंग बैठा रहे हो सारे? कुछ ना बेटी, मैं तो न्यू ए पूछूं थी, सब्जी क्यां की बणाऊं, वा तो जळ गी। हाँ, तेरा भी कसूता काम हो रहा है। अब तन्नै मैं बताऊंगी सब्जी भी के बनाणी सै। तो घर में वा घिया ए रह रही थी, वा ए जळ गी, के बणाऊं? तो दाल धरी होगी, दाल बणा ले। मैं तो चटनी रोटी खा लूंगा बेटी। बस तो फिर। चटनी बणा लूं? हाँ तो चटनी बणा ले, रोजीना रोजीना सब्जी कित तै आवेगी? और बाबू, मैं गई जब थम डोली कन झाड़ू काढण लाग रहे थे, अब थम सारा अड़ंगा नै भीतर नै लिया है। किस तरह झाड़ू काढण लाग रहे हो बाबू? ए बेटी, मन्नै के झाड़ू काढणी आवै सै? मैं तो परे नै काढूं था, फिर हवा न्यून की चाल गई, फिर मखा ले न्यून की चाल रही, न्यून नै दिखा ले जा। फिर इसनै भीतर बेड नीचे इकट्ठा कर दूंगा, के किसे नै दिखेगा? बाबू, थोड़ा बहुत लखण सै कोन्या थमनै, नू बता दे मन्नै। माँ, किमे सिखाया सै थमनै इसतै? ए बेटी, तू सिखा ले, मैं तो दाल बणाऊं हूँ। सही बात है, मन्नै सिखाणा पड़ेगा सब कुछ। अरे बाबू, बेड के तले कूड़ा कौन इकट्ठा करया करे, कौन काढेगा उसनै बाहर फिर? ए बेटी, जिस दिन परली बळ की हवा चलेगी, उस दिन काढ ल्याऊंगा सारे नै। बाबू, तू काम ना कर रह्या, तू बणा रह्या खेल। यो कूड़ा आगै आगै अर तू गैल गैल। मैं नू कहूँ के तो ढंग सिर तै काम कर ल्यो, नहीं फिर मन्नै थारा काम बदलणा पड़ेगा। कोई भारी काम देणा पड़ेगा। ना बेटी, आगे तो मैं ढंग तै करूँगा, बस। हाँ, तो मैं तो बुजुर्ग समझ के हल्का काम दिया था, पर मन्ने लाग्या ना थम नू आराम तै मान जाओगे। ना, आगे तो कोनी मौका मिला शिकायत का। स्याणी, मेरा बाबू ने काम कोनी करेड़ा यो, पंचायत में बैठ के फैसले करणिया आदमी है यो, और तू के काम कराण लाग री इस पे? थारी ड्यूटी लगा दूं, हैं? ना स्याणी, कोई बात कोनी, कर लेगा बाबू, ये हल्का काम है, हल्के हल्के सीख जा। कोई ना बाबू, सीख लो। तो बेटी, मैं इस कूड़े का के करूं? बड़ तले ले जाऊं के आड़े छोड़ दूं? बाबू, एक ऑप्शन बाहर का भी होया करे। जे नीत से काम करो ना, तो इस कूड़े ने बाहर ने कर दो। ए, बाहर तो बेटी लोग आते जाते देखेंगे। मतलब घर में कूड़ा पड़ा रहो, वो लोग कोनी देखे, और बाहर कूड़ा गेर दोगे तो वो दुनिया देखेगी फिर। मैं नू कहूँ, ढंग सिर तै काम कर लियो। स्याणी, पड़ोसी देखां, थोड़ी आराम तै बोल ले। मैं तो आराम से बोलूँ हूँ, एक धामा ठा ल्याओ और एक कूड़ा थम गेर आओ। माँ, देख, किसा लागू मैं, बता। बेटा, लागे तो कति सुथरा है, कुर्ता पजामा मैं आज देख्या है। यो सिमा के कितने दिन का धर रहा था? बस आज आगे आगे माँ, देखूं था मैं कपड़े, माँ पैर लिया। ठीक करया, बढ़िया लागे है। सही कहो है माँ, सुथरे तो बहुत लागो सो, पर थमने नू बेरा होना चाहिए ना कि आज एतवार से, रसोई का काम थमने संभालना है। अरे, सफेद कपड़ा में। मन्ने तो बेरा ए कोनी था आज एतवार है। और तू रात ने धोरे पड़ी थी, रात ने बता दे कल एतवार है, रोटी बनानी है। अच्छा, पड़ी थी मैं। यो तेरे बोलण का ढंग से, मन्ने नू लागे दो चार काम तेरे तै फालतू देने पड़ेंगे। चल। और खैर, मेरे लेके पहरे रह, मन्ने के धोने हैं ये कपड़े। कोई बात कोनी, अपन तो रोटी बनानी है ना, बनाई दूंगा, इन दे देते मैं, मन्ने धोने से। बावला रे है के? जाके इनने बदल ले, रैली में थोड़ी जा है। हो गए धोले कुर्ते पजामे पहर के खड़्या। कुकर काढूं, नू बता, ये तो पहरे से, जी राजी हो रहा है मेरा। क्यों? ये पहर लिए तो सिम गए। तो दो रोटी बनानी, बनाई दूंगा, इसका जी राजी हो जाएगा। तो मैं नहीं धोऊंगी, चाहे पाड़ के बगा दिए फिर। मेरी ड्यूटी भी कोनी धोने की, अपनी तो रोटी बनाने की है, बना लूंगा। जाके कपड़े बदल ले। तो बना लूंगा थोड़ी इसमें। जा। बेटी, इनने कति दया ना आती माँ पे। जे माँ तू पहले लखण दे देती ना इनते, तो आज ही दया भी खाते तेरे पे। अरे एक बात और माँ, रसोई का के हाल बना रख्या तने? जे तेरे पे दूध उफण गया था काल, तो इसने साफ भी कर सके थी गैस ने। बेटी, करया था, फिर वो लत्ता भी सारा दूध में हो गया, फिर मेरे तो समझ में ना आई, जिसा था उसा ही छोड़ दिया। काम करण खातर मैं लाग रही हूँ ना नौकरानी, ना, नू छोड़ दिया। ना, मैं करूंगी। ना, आज कोनी करना, आज तेरी ड्यूटी थोड़ी ना है, आपे करेगा। ठीक है। जाके आज तो कपड़े धो ले। करेगा कपड़े। हाँ। ठीक से। निकल ले बाहर ने। वाह बाबू वाह, गाम का पंचायती आदमी, कदे तेरे हाथ में तलवार होया करती, अर आज सलवार, अर वा भी छोरे की बहू की। अरे तो के करूं, छोरा कोन ब्याह, थानेदारनी ने ब्याह ल्याए। तो सलवार सलवार पाई, सूट ना था के? रोटी कौन देगा सांझ ने? मैं तो अपना काम करया रोटियां आला। हाँ, तू तो करया है, मेरे रोटियां में रोल करवा दे। तो तेरी ड्यूटी तो झाड़ू पोछा की थी। अरे तेरी माँ ने कह दी, ड्यूटी तो उसकी थी। न्यू बोली, मेरे कड़ में दर्द आ गया एकदम तै, ये लत्ते सुखा दे। सुखाऊं कि ना? बाबू, पहली बात तो या कि आस पड़ोस के देखण लाग रहे हैं, और दूसरी बात या कि तने सुखाण ने सलवार पाई, और तीसरी बात या, जब भाभी देख लेगी ना, तो पूरी उम्र या सलवार तने ठाई रखनी पड़ेगी, और पलट पलट देखिए कि या सूखी सै के ना सूखी। इतनी तावली ना सूखे, टेंशन ना ले। तो के करूं, तेरे धोरे सै के समाधान? समाधान होता तो मेरा गोबर माच होता। समाधान तो एक हो सके है। के? इसके घर का तो कौन बात करे, कोई सै समझदार माणस? हाँ, समझदार तो कौन है, इसका मामा ही खुद नू कहे, थारे तो बला पकड़ा दी, ये तो खुद पीछा छुड़वाते होंगे। चेतावनी दे रखी है इसने, घणी तीन पाँच करेगा ना कौन सा, सलाखां के पीछे पाओगा। मैं तो ना करूँ किस्से तै बात, मत काम मैं कर लूँगा। और गाम में, गाम में इज्जत का की? तो के करूँ, या सुक्कण तो लाग री इज्जत है, बड़ी बात करण का किमे फायदा कोनी। एक बात और बाबू। के? जिस दिन बढ़िया आला हवा का झोंका आवैगा ना, आपकी इज्जत उड़ती हांडेगी। इसका तावळा चिटकणी लगा दे। समझ गया होगा मैं के समझाणा चाहूँ। सोचणा पड़ेगा। बचोड़े और सुखा दूँ हूँ। स्याणी, किमे होया कि ना, शर्मा रही है? स्याणा, के आराम हो था, ओ सतीश तो जा रह्या बाहर नै। अर आज एतवार है, मन्नै जाणा नी रसोई में। एक चाह की कोपड़ी मिल जा ना, तो सिर में भी आराम हो जा। तो कह देती उस ताईं, वो बणा के चल्या जाता बाहर। बेरा ना कद आवैगा। आ गया रे। के बात माँ, किस तरह चुन्नी बांध राखी सर पे यार? देख के आग बांध रही हूँ। एक गाड़ी का गाबा हो रहा था एक हफ्ता का। अच्छा। धो धो के मेरा तो सिर फूट गया आज। तो एक काम कर ले, मैं तन्नै बताऊं तो, इस लुगड़ी नै देख खोल अर इस पेड़ कै बांध के फांसी खा के मर जा। हाँ, यो ही काम करवाइए। तो के करूँ बाबू, बाहर जाऊँ ना, बेरा लोग के कहैं, बोल्या जा रांडिया, बोल्या तू आदमियां में भरती कोनी, तेरा बाप तो झाड़ू काढ़ै, तेरा भाई ओड ओड गोबर में हाथ देवै, अर तै रोटी पोवै, अर तेरी माँ लत्ते धोवै। बोल्या क्यां के आदमी हो तम, बहू के गुलाम हो। अरे तो ये सारी बात तो लोग मन्नै भी कहवैं सैं। तन्नै एक बात बता दूं, जब काम करे तो घर में सुख शांति बण रही है ना, तो काम में कर ल्यांगे हम तो। हम लोगां की बातां पे ध्यान कोनी देवां भाई। तो बाबू, ये लुगाई आले काम आपां करांगे के? आदमी नै आदमी आले काम सब दिया करैं, अर तो लुगाई आले काम करां आपां। तो बेटा, या बात तेरी बन्नो नै समझा। मैं थी एकली, जब करवाया था मन्नै थारे पे कोई किमे भी काम? ना, तन्नै तो एक काम भी कोनी करवाया। तेरे राज में तो मन्नै ऐश करी है। सारा एकली कर लिया करती। यो सही, न्यू कह सै मैं मर्द माणस सूं, लुगाई काबू में कोनी। खुद हांडै, उसका आगे आगे काम करता। बाबू, मैं एकला कोनी हांडदा, थम भी न्यू नाचो हो। अरे वा नचा री सै हमनै तेरी बन्नो। बन्नो, बन्नो ल्याणी है थामी पसंद करके। इब थामी भुगतो उसनै। मैं तो ब्याहण के लव मैरिज करूँ अर कच्चे काटूँ अर। कट लिए बेटे, जिसे काचे कटने थे, ये तो जिसे थे उसे काट ले। बाबू, इसा कोनी रास्ता पा जाएगी जिस तै इसका अक्कल ठिकाणा आ जा? एक रास्ता सै। हाँ। वो तेरा ब्याह करवाणिया जो बिचोला नहीं सै, तेरी बुआ आला छोरा। हाँ। उस तै बात कर, वो एक में समाधान काढ सकै है भाई। उस तै भी मैं बात करूंगा, थामी करो उस तै बात, बड्डे थम बैठे घर में। मैं ना करूं, मैं और आफत मोल ना ल्यूं। बाबू, मैं तो डरे रहा था, तू मेरे तै भी ऊपर डरया पड़्या है। अरे, एक दो काम और बढ़ा देगी तो मेरे, मेरी तो बिरान माटी हो जाएगी। माँ, किमे राह घाट घलवा नै। मैं के राह घाट घालूं? एक चाह की कोपी नै तरसूं तड़क्यां की, वा कोनी बणा के दी गई है तेरे पे। एक काम कर ले नै। हाँ बो। उस तेरी बुआ आला छोरा के लिए राज की तो अच्छी पटै है। हाँ। इसनै कह न्यू, बात करनी हो, बुला उसनै। बाबू, या बात तो जमा ठीक है। राजे घरै घालैगा इस बात की। उसके इतने हाथ तो गोबर में रहे सैं, इस तै भुंडा और के काम होगा? अरे बाबू, मन्नै ब्याह में देखे थे दोनों कट्ठे वे, हुक्का पीवैं थे। आच्छी गुट है उसकी। भाई, पींदे होंगे कट्ठे हुक्का, म्हारा तो हुक्का दिया छुटुआ। चिंता ना कर बाबू, इब अपणे गुदड़े राज पे सैं। स्याणा, ठीक कह। हाँ, राजे रोग काट सकै बाबू इस बात का। बात कर भाई, जल्दी करके, मेरी तो पिंडी चस चस कर रहे हैं, मन्नै तो इतना काम कदे भी ना करया रे। कोई बात कोनी बाबू, आज ए बात करूंगा। के चक्कर है, नेटवर्क क्यों ना रे? हैं? राज का फोन। हेलो। राम राम भाई साहब। राम राम। हाँ भाई राज, सुणा। बस बढ़िया भाई, के ढंग है? मैं तो बढ़िया हूँ, आज किस तरह याद कर लिया तन्नै? बस कुछ काम था यार, फ्री हो के? मैं फ्री हूँ, बता। यार, म्हारा तो भाई न्यू लगा ले, माणस मर ना रहे यार, कसर रह ना रही। के बोलण लाग रहा है तू? साफ साफ बोल भाई। साफ साफ न्यू कहूँ हूँ, ये थमनै इसी बन्नो ल्या दी म्हारै, हम तो सारे भाई एक नूंह के ऊपर नचा रखे हैं। यार राज, क्यों स्वाद लेण लाग रहा है? इतना बढ़िया रिश्तो करवाया मन्नै। अरे किसा रिश्ता करवाया भाई, मेरा तो गोबर तै हाथ बाहर ना निकलते, अर घर का पजामा ना सूखता। ये सच्ची बताऊं ना, खरा माटी में कोई कसर ना रही। गाम में जिसी इज्जत थी ना, वा सारी खो गई। भाई देख, साफ साफ बात ऐसी है, ऐसी तो वो थी तो हाथ कोनी, अर तू मेरे तै बताण लाग रह्या। अर भाई ना नौकरी लागेगो तो काम तो करवाओगी। अरे भाई, नौकरी का तो कोई मैटर कोनी। तो फिर मैटर क्या का है? आतन इसे नियम बना दिए भाई साहब, खुद तो किम करती कोन्या। अरे भाई, हम घर तै बाहर। भाई, मैं कहूँ एक बार आ जा अर क्या बात का समाधान कर दे भाई। अच्छा, सारा घर का ने काम को लगा रखे हैं? भाई, मैं के बताऊं, जो सी बात होगी ना भाई, मैं झूठ बोलता हूँ ना, तो यो भाई, यो आसमान मेरे ऊपर आके टूट पड़े भाई। चल ठीक सै, तो फिर या बात है तो मैं आऊँ, फिर आ जाऊँ, तड़कै आ जाऊँ? भाई, तड़कै ना, तेरे तै आज टाइम मिले ना, तो भाई, थोड़ा बहुत काम है ना, वो आज तड़कै मैं कर ली भाई, और तू आज आ जा। चल ठीक सै, तो फिर मैं नू करूँ हूँ, आऊँ हूँ मैं 1 घंटा में, मैंने थोड़ा सा काम था, वो करके ना फिर आ रहा हूँ। ठीक सै भाई, आइए, ठीक सै। ठीक सै। देख, भूल ना जाइए भाई, बाबू और भी तन्नै याद कर रहे थे। ठीक सै, तो आ जाऊंगा यार, मैं कोई दूर थोड़ी ना हूँ तेरे तै, बस तू पहले बता दे और पहले आ जाऊँ मैं। ठीक सै। ठीक सै। यो नई समस्या हो रही है भाई। चलो, जावांगे। हाँ मामा, बता के बात होगी? के बात होगी? बात तो बहुत बड़ी हो रही है भाई। तन्नै इस सतीश का ब्याह के करवाया? म्हारे सारे कुणबे की रेल बना रखी इस बहू नै। के बात करे है मामा, हीरा बरगी छोरी ढूंढ के दी थी थारे तै। बेटा, मैं? कित की हीरा बरगी? सारा कुणबा नचा रख्या है इसनै। हाँ, ये देख, मेरा बेटा, यो देखिए, यो गोबर में हाथ देण का है। इसके कोन्या ती गोबर में हाथ रहो है, या आई है उस दिन की। इसके हाथां ही बांस कोनी गई है इब ताईं, कितना ए नहा ल्यो चाहे। मामा, कैसी बात करे है, मैंने तो इनके घर तै आज तक कोई शिकायत ना मिली। भाई, आज तक कोई शिकायत ना मिली होगी तन्नै, पर ईब तो शिकायतां का ढेर लाग रह्या है। हम झूठ बोलां हैं के सारे? भाई, तू न्यू बता। झूठ बोलां हैं के? अरे भाई, जै हम झूठ बोलां हां, तो ये देख, सापुरुष तेरे आगे खड़ी है, इस तै बूझ ले, जै हम झूठ ते बोलते हों। इससे पे बूझ ले तू, या खड़ी है ना हाड़ै। सुन, मेरा बापू पंचायत में जाके फैसले करे बड़े बड़े, यो आदमी झाड़ू काढ़े घर में, कितनी शर्म की बात है। अरे झाड़ू छोड़, सलवार ताईं धोवै सै। भाई, मन्नै बेरा है, मामा का फैसला करे है, मन्नै अच्छी तरह पता है। ए, के कहण लाग रहे हैं ये? जी, थमनै सारी बातां का ना बेरा, तो जब तक थमनै सारी बातां का बेरा ना लाग जा ना, इतना कोई फैसला ना लेओ। ये तो और के लुकी रहेगी बात, सारी बात तो आगे आ रही है, क्यों बच रहा है, तू बता दे। बाबू, थमनै नू तो दिख गया कि मैं थारे पर काम करवाया करती, पर थमनै नू ना दिख्या कि मैं यो काम क्यों करवावे थी। क्यों करवाओ थी, बता। है का मतलब तू इनके काम करवाया करती? पहले मेरी पूरी बात तो सुन ल्यो, नू ही गुस्से में होण लाग रहे हो। जब थारा ब्याह करवाया था ना, तो सारी जिम्मेवारी मैंने ली थी, और इसका मतलब तो ये सच कहण लाग रहे हैं, जो भी बोल रहे हैं। हाँ, तो मैं कद नाटण लाग रही हूँ, सच कह है ये। तो या बात पहले भी खोली थी ना, अब घर का सारा काम तू करेगी। बाबू, मैं थारे पे माफी मांगू हूँ। हाँ, मैंने यो गलत करया कि मैं सारा घर का काम थारे पे करवाया करती, पर क्यों करवाया करती? माँ ने थारी आदत इतनी बिगाड़ राखी थी कि थम खुद ते रोटी घाल के भी ना खा सको, एक कप चाय भी बना के ना पी सको। काल ने भगवान ना करे म्हारे कुछ हो जा, फिर थम दो रोटी खाण जोगे भी ना हुए। या बात तो बहू कती ठीक कह है, या बात तो कदे सोची ही ना। या बात तो स्याणी कही बहू ने। अरे बाबू, काम मैं अपने आप कर लूंगी, मन्नै काम तै कोई दिक्कत कोना, मैं तो बस थारा अक्कल लगाणा चाहूँ थी। ना, तू तो सही करे थी बेटी, हम तो खामखा तन्नै खराब समझां थे। कम से कम इस बहाने थाने सारां ने सारे घर के काम करणा तो आ गया। हाँ, आ तो गया काम करणा। बाबू, आपां तो न्यू गलत समझां थे इसने। फिर न्यू करया करांगे फिर। हफ्ते में एक एक दिन आपां काम करे लिया करांगे। ना बाबू। आपां भी ढाला पड़्या रहेगा। ना बाबू, किसी ने कोई काम करण की जरूरत कोना। इब कम से कम थमने आ तो गया काम करणा। हाँ। कदे जरूरत हो तो कर लियो काम, नहीं तो मैं और माँ रहे, हम आपे संभाल लेंगे घर का काम। देखा जी। अच्छा, तो सारी बात ये नू थी। हाँ। हैं? हाँ। मैं हमको पूरी जिंदगी भर मन्नै तो गोबर गेरना पड़ेगा। भाई, आपां निठल्ले थे ना, तो आपां लाइन पे लिया, आपां काम करना सीख गए। मेरी बहू तो बहुत स्याणी लिकड़ी। देख्या, हम ही तो ऐसे वैसे रिश्ते ना करवाया करे, सारे रिश्ते एक नंबर का करवाऊं मैं। अरे एक और करवा इसका भाई, इसा ए करवा। अब तो यो गोबर गेरन लाग गया। हमने काम करने की आदत पड़गी, करवा दे। तो गोबर गेरे हो, इसका ना होए। जा तो चाय बना ले, बिना चाय तो क्या है? ना बाबू, मैं बना के लाऊं। एतवार सै।